सिक्को मर्चतो त असांखे ईश्वर जो नालो जॾहिं सिक्को मटजंदो त असांखे ईश्वर जो नालो ॾिसण में ईंदो। ईश्वर जो नालो मूंखे बदल कयो आहे मोह माया में। ॾिसंदासीं ईश्वर जो नालो पर जपणो बि आहे। कबीर भगत खे जॾहिं इहो राज़ सम्झ में आयो भई मूंखे हिकु सेकेंड बि न विञाइणो आहे, 24 कलाक नाम सिमरन करिणो आहे, त उन पंहिंजो कपिड़ो ओढ़ण जो बिज़नेस जेको हुयुसि उहो बि बंदि करे छॾी। भई मूंखे कपिड़ो बि न ओढ़णो आहे, छो त हुन में हर मिंट में सुई मुंहं में विझणी पवंदी आहे, नालो मुंहं में विझणो पवंदो आहे, त उहो हिकु सेकेंड में भई मुंहिंजो नाम सिमरन बंदि थी वेंदो। ऐं पाण ॾिसो छा कंदा आहियूं, नाम सिमरन बंदि करे पंहिंजे बिज़नेस ते विझंदा आहियूं। हेलो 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 पंहिंजो नाम सिमरन हेलो हेलो अर्जुन ऐं कृष्ण भगवान ॿई ॼणा अंदरि आया महल जे, त अर्जुन ॾाढो थकी पिया हुआ, त चयऊंसि मां थोरो आराम करे अचां थो ऐं ॿई गॾिजी करे खाधो खाऊं था। हाणे जेका रुक्मणी हुई उहो खाधो तयारु करे खणी आई कृष्ण भॻवान जे लाइ, त कृष्ण भॻवान खे जेसीं खाधो तयारु आहे तव्हां खाई वठो। अर्जुन सुम्ही पिया आहिनि, जीअं उथंदा मां हुनखे खाधो ॾींदासीं। त कृष्ण भॻवान चवंसि था न उहो मुंहिंजो महिमान आहे, मां हुनखे छॾे करे मां अकेलो खाधो न खाईंदसि। त रुक्मणी चएसि ठीकु आहे, इहो खाधो हिते पियो हुजे, मां वञां थी ऐं अर्जुन खे वठी थी अचां। जॾहिं वई हुते अर्जुन सुम्ही पिया हुआ, आराम पिया कनि, पर उन रूम में जंहिं रूम में सुम्ही पिया हुआ उन रूम में कृष्ण जी आवाज़ वेठी पई अचे, भई कृष्ण नाम जी धुन वेठी पई ॿुधण में अचे। त इहे हुते बीह रही भई हे कीअं, भई हे त सुम्ही पियो आहे अर्जुन, तॾहिं बि मूंखे छा वेठो ॿुधण में अचे, कृष्ण जो नालो ॿुधण में वेठो अचे। माना मन में
बोल बाबा हरदास राम साहिब की। त अर्जुन जी जॾहिं वही रूम में ॾिसे त छा हुयो हुते सिर्फ़ु कृष्ण धुन ॿुधण में पई अचे ऐं हीअ ॿी रही हुते ॿुधण लाइ भई छा वेठो थिए। उते अची पहुता नारद मुनि, चवंसि था भॻवान तव्हां वेठा आहियो, खाधो साम्हूं आहे, तव्हां खाओ न वेठा। त कृष्ण भॻवान साॻी ॻाल्हि चई भई असांजे घर में महिमान आयल आहे, भले उहो शिष्य हुयो पर तॾहिं बि महिमान खे इज़त ॾियनि था भई उहो असांजे घर आयो आहे अर्जुन, जेसि ताईं उहो न ईंदो तेसि ताईं मां खाधो न खाईंदसि। त नारद मुनि बि साॻी ॻाल्हि चई, चईसि तव्हांजो खाधो थधो थो थिए, ॿियो मां वञी करे अर्जुन खे सॾे थो अचां। उते वियो, हुनखे बि उहा साॻी धुन ॿुधण में आई त जेका वीणा हुयो हथ में उहो वॼाइण वई हुयो। उते कृष्ण धुन हले वेठी ऐं इहो छा वेठो करे, वीणा वेठो थो वॼाए। हाणे उते अची पहुती सतभामा, उहो बि ॾिठई, चईसि महाराज तव्हां वेठा आहियो, खाधो अॻियां पियो आहे, थधो वेठो थिए, चईसि अर्जुन आयल आहे, जेसि ताईं अर्जुन न ईंदो मां खाधो न खाईंदमि। सत्यभामा चईसि ॿियो मां थी सॾे अचां अर्जुन खे। उते वञे त छा ॾिसे, वीणा वेठो वॼाए केरु, नारद मुनि, ऐं हीअ माता ध्यान सां ॿुधे वेठी रुक्मणी, ऐं हिनखे बि ॾाढो मज़ो अची वियो। सत्यभामा बि नचणु शुरू थी वई, बोल गोदरी वारे घनश्याम की। हाणे कृष्ण भॻवान चए थो 3 ॼणा विया आहिनि अर्जुन खे सॾु करणु, ऐं मुंहिंजो खाधो हिते थधो वेठो थो थिए ऐं केरु पहुचे न वेठो अञा, वञी करे ॾिसां त सही छा वेठो थिए। उते विया त छा ॾिसनि, अर्जुन सुम्ही पिया आहिनि पर हुनजे मन मां उहो धुन वेठी निकिरे, ऐं उहा धुन सभिनी खे ॿुधण वेठी थी अचे। जेका रुक्मणी आहे उहा धुन ध्यान सां ॿुधे वेठी। नारद मुनि बि विसरी वियो आहे भई कृष्ण जो खाधो हुते पियो आहे, पर नारद मुनि बि छा थो करे, वीणा थो वॼाए, ऐं सत्यभामा ॾिसे त नचे वेठी। त कृष्ण भॻवान ॾाढो ख़ुशि थी विया, अॻियां विया, अर्जुन भॻवान जा पेर दॿाइण शुरू थी विया, बोल गोदरी वारे घनश्याम की। त ॾिसो इहो नाम सिमरन जो फ़ाइदो आहे। असां अगरि 24 कलाक नाम सिमरन करूं था त गुरु विसरी था वञनि भई उहे गुरु आहिनि ऐं पाण शिष्य आहिनि। त गुरु ॾिसो छा कई, कृष्ण भॻवान छा कई, वञी करे अर्जुन जा पेर दॿाइण शुरू कई। एतिरो ख़ुशि थी विया अर्जुन जे मथां भई हे त सुम्ही पियो आहे पर हिनजे मन मां बि मुंहिंजो नालो वेठो निकिरे, मुंहिंजो नाम सिमरन वेठो निकिरे। ऐं पेर दॿाईंदे दॿाईंदे कृष्ण भॻवान जे अखियुनि मां ॻोड़ा निकिरी आया। जॾहिं उहे ॻोड़ा हिनजे पेरनि ते किरिया त अर्जुन शिरक भरे करे उथिया भई मुंहिंजो गुरु आहे। उनखां माफ़ी था वठनि कृष्ण भॻवान खां भई मूंखे तव्हां पाप चाढ़े छॾियो आहे, तव्हां मुंहिंजा पेर दॿाया आहिनि। त कृष्ण भॻवान ॾिसो हुनखे केतिरी सुठी रहस्य जी ॻाल्हि था ॿुधाइनि। चवनि था जॾहिं शिष्य पंहिंजे गुरुअ जो नाम सिमरन कंदो आहे त शिष्य पाण गुरु थी वेंदो आहे, गुरु शिष्य थी वेंदो आहे ऐं शिष्य गुरु थी वेंदो आहे। बोल गोदरी वारे घनश्याम की। त कृष्ण भॻवान खे साक्षात पंहिंजो रूप ॾिसण में आयो अर्जुन में। उहो ई भॻवान सम्झाइनि था भई जॾहिं शिष्य नाम सिमरन करे थो त उहो पाण गुरुअ जो रूप थी वेंदो आहे। त चवनि था मूं में तूं आहीं, तो में मां आहियां, इन करे मां तुंहिंजा चरण दॿायां पियो, इन करे मां तुंहिंजा पेर दॿायां पियो। त पाण सभिनी खे बि एतिरो नाम सिमरन करिणो आहे, एतिरो नाम सिमरन करिणो आहे कि हिकु मिंट बि, हिकु सेकेंड बि पंहिंजो अजायो न वञे। बोल बाबा हरदास राम साहिब की। पंहिंजी बचड़न ते करे आसीस, सबके बचड़न ते करे आसीस। बाबल मां के घर में बुराई दस, साईं मां के घर में बुराई दस। कर बाबा होते कर बाबा होते
गुरु कार में वञनि पिया त रस्ते ते तूफ़ान अची वियो ऐं तमामु ईअं अंधेरो हुयो, रस्तो ॾिसण ई न अचे। त शिष्य हलाए पियो कार। त शिष्य चएसि पियो गुरु अॻु में त सॼो रस्तो बंदि आहे, तूफ़ान आहे ऐं कुझु ॾिसण ई न वेठो अचे। धीरे धीरे कार हलाईंदा, बंदि करे कार धीरे धीरे कार खे हलाईंदा। हाणे ड्राइवर वीचारो शिष्य वीचारो धीरे पियो ऐं धीरे धीरे कार खे हलाईंदा। ऐं अॻिते ॾिसण त चङियूं गाॾियूं इहे बीह हुयूं लाइन में, भई रस्तो बंदि आहे, रस्तो बंदि आहे, रस्तो बंदि आहे, भई अॻिते ॾिसण न वेठो अचे। पर गुरु छा चई, तूं थोरो थोरो धीरे स्पीड में थोरो थोरो हलंदो रहो। हाणे हलंदा रहिया ऐं घड़ी घड़ी कलाक खां पोइ ड्राइवर वरी पुछे गुरु हाणे छा करां? चईसि तूं हलाईंदो रहो धीरे धीरे। वरी थोरी देरि खां पोइ वरी पुछे हाणे छा करां? त गुरु छा चवंदो? धीरे धीरे हलाईंदो रहो। चएसि थो मूंखे हाणे लॻे थो पाण खे बीह रहणु खपे, जीअं ॿिया बीठा आहिनि। चईसि न, तूं पंहिंजी गाॾी हलाईंदो रहो। हाणे थोरो अॻिते आया, ॾिसंदा आहिनि माहौल सॼो क्लियर थी वियो आहे, सभु आसमान क्लियर थी वियो आहे, रोशनी अची वई आहे, माना उते तूफ़ान ख़तमु थी वियो हुयो। त हाणे चएसि थो अच्छा हिकु क्लियर रस्तो अची वियो, पाण त निकिरी आयासीं तूफ़ान वारे रस्ते खां। त गुरु चवंदो हाणे तूं हिते गाॾी बिहार भले, हाणे हिते गाॾी तूं बिहार भले। त शिष्य चएसि थो हाणे छो बिहारां? पुठियां अंधेरो हुयो, मां तव्हां 20 दफ़ा पुछियो गाॾी बिहारां, तव्हां चयो न बिहार। हाणे क्लियर सुझेरो अची वियो आहे, क्लियर रस्तो अची वियो आहे, न बारिश आहे न हवा आहे, हाणे छो मां गाॾी बिहारां? केरु ॿुधाईंदो हिनजो जवाबु? हाणे छो गाॾी बिहारी? पहिरीं न बिहारी जॾहिं अंधेरो हुयो, बारिश हुई, हवा हुई, तॾहिं चएसि थो गुरु न बिहार, हलाईंदो रहो। हाणे क्लियर रस्तो अची वियो, हाणे छो चएसि थो गुरु गाॾी बिहार? 500 न हिकु नंढी आहे बबली। सभई ध्यान सां ॿुधो। हा, त सभई ध्यान सां ॿुधो गुरु छो था चवनि। गुरु चवंसि था हाणे पाण ॿई हिते बीहंदासीं ऐं हाणे मुड़ी करे तूं ॾिस पुठियां घणा माण्हू बीठा आहिनि। पाण घणा माण्हू छॾे आयासीं, हज़ारे माण्हू बीठा हुया, भई रस्तो बंदि आहे, रस्तो बंदि आहे। हाणे हुननि सभिनी खे ॾिस जेके पुठियां रहिजी विया आहिनि। त इहो मिसाल छो था ॾियनि गुरु, भई असांजे घर में थोरो प्रॉब्लम ईंदो आहे, पोइ असां गाॾी घर में बिहारे छॾींदा आहियूं, भई मंदिर न वञिणो आहे, अॼु बुखार आहे, अॼु फलाणो बीमार आहे, अॼु तीनो बीमार आहे, अॼु फलाणो गुज़ारे वियो आहे, अॼु हीअ थियो आहे, हीअं मिसाल में इहो कंदा आहियूं। त चए थो जॾहिं दुख आहे तॾहिं हलंदा रहो, पोइ जॾहिं सुख अचे पोइ पुठियां मुड़ी करे ॾिसो भई दुख में मां कीअं निभायो हुयो पंहिंजे गुरूअ सां। हाणे चयोसीं न भॼन में, तुंहिंजो नातो पुराणो आहे, तुंहिंजो मुंहिंजो नातो, मूंखे सुमत ॾे मां इहो नातो अॻिते हलायां। बोल बाबा दास राम। तुंहिंजो मुंहिंजो नातो बाबा असुल पुराणो आहे, तुंहिंजो मुंहिंजो नातो बाबा असुल पुराणो आहे। ओ महल खपे तुंहिंजी सदा, आज खपे तोसां नातो निभाई दस, तोसां नातो ओ हाल तेरे दिल जो सजो, हाल तेरे दिल जो सजो, बात के बुराई दस, सतगुर के नातो पुराणो आहे, मूंखे महिर कर मां तोसां नातो निभायां। कंहिं वांगुरु उन शिष्य वांगुरु। छा सेखारियईं गुरू उन शिष्य खे? तूं हलंदो रहो, दुख में तूं बीजी न वञे। इन करे ॾिसो कबीर बि छा चईंदा आहिनि, भई दुख में सिमरन
सब करे सुख में करे ना कोई, जो सुख में सिमरन करे तो दुख काहे को। जॾहिं सब कुछ ठीक आहे तॾहिं सिमरन न कंदा आहियूं, दुख ईंदो आहे, जॾहिं दुख ईंदो आहे तॾहिं सुख वञी खणी वेंदा आहियूं या भॼन बि कंदा आहियूं, पर सुख वक़्तु न कंदा आहियूं। अर्जुन ॾिसो छा कई, अर्जुन सुम्ही पियो हो तॾहिं बि छा चालू हुयो, नाम सिमरन चालू हुयो। ऐं एतिरो नाम सिमरन जो कृष्ण भॻवानु अची हुनजा पेर था दॿाइनि। भई गुरु ऐं शिष्य में कोई फर्क़ु ई कान्हे। जॾहिं शिष्य पंहिंजे गुरुअ जो नाम सिमरन वेठो थो करे। बोल बाबा दास राम साहिब की, कोई पिछले जन्म के अच्छे कर्म मुझे बाबा तेरा प्यार मिला, कोई पिछले जन्म के जहाँ सारी दुनिया चलती है, जहाँ सारी दुनिया मुझको आगे दरबार मिला, दरबार मिला, कोई पिछले जन्म के अच्छे कर्म मुझे बाबा तेरा प्यार मिला, कोई पिछले जन्म के जग के झूठे नाते देखे एक कान सच्चा प्यार मिले,
जैसे राधे
ફલ બનાવવાનો હોય તો કેવી સૃષ્ટિ ન કરે ગરબા દેખો બાબાનો દીવાનો વાહે નસીબ કરે દેખો